ई दादा ई बेटवा कैसन लेके आइल बाड़न कि 1-2 घंटा हमरा बैठल ही में लाग गइल हटुए। ना ई छिलवैले बाड़न ना कुछ कइले बाड़न। आ पीस त नतिया देले बा के बाप रे बाप हे लइकन के आटी एक गो लइकन ले लेके हाई एथी ऐसे ही फेंक दिहन स। चलो हो गोड़वा धोए थी क देनी त ठीके न हो गइल। हई हेते हेते पीस आई बतावा त ई सब एथिए न होई फेकइबे न करी। छोट का करत हो भौजी पिसवा काजी बाबा जरवा मुर्गा लेवे गई रही का लेवे गई रही लेवे के मुर्गा ना मुर्गी हइसन मुर्गी हइसन का दिक्कत बा कनी में कुछ कमी बा। दिक्कत कमी नहीं खे कुछ नहीं खे। ई बताई कि हई एकरा में ना बढ़िया से साफ कइले ह आ ना छोटे छोटे पीस रवा से हम कह के भेजले रही के बबुआ जी कह दे हम छोटे छोटे पीस करवा ले हम। अरे का जौना पल्ले आवेला हई देखत ई बार हई देखत नहीं हई अब जौना पल्ले 2 घंटा लागी हमरा ऐसा ही धोवे में। का करू तो मेहनत करो जौना पल्ले जे ले ना जाओ कर तो कनिए ना खुला रहे। अब कौन का करबो लास्ट में लेके आही के पड़ल हटे। एको ठीक पीस नहीं के देले हैं। मान ली कि चाची पितिया का सब घर कहाइल कि पहली बार हमरा कनेवा बनावत या आके खा ले हम जा होई। ओ रे बापा तहरा हाथे जौन चीज लाग जी चाहे मुहे नु तो बढ़िया हो जी तोहार बढ़िया सुधार दे करे त माने न बात तनी कमे बनाई तहरा माने ठीक ना तो खइबू ठीक लागल तारा समझ बढ़िया बा न तो कोई के ना हई हेते ते पीस कर देता निकाहे के लइकन बना स एक कहे दू को पीस दिए त ठीक बना त एक गो हेते त दियाई त कहे से ना कि देखा ना अपना बेटवा के हेतना देते त मम्मी जी अपना नतिया को कहम के हमरा हेतनिए दे देलस। ना ना तारा में कुल बाल बच्चा के बहुत टेंशन ले लू तार काहे ना बाल बच्चा के टेंशन ली जी बबुआ जी बताई ना ऐसा मन त करता कि छील छाल के फेंक दही तनका बार हटुए हैं। तब एथी मालिश उलिश भइल मालिश रौरा के मालिश उलिश भइल रउआ त चांदी का सोना का हीरा बाटे अभी ना लागल कब कोई घर में कब जगल हनी कब सुतल हनी रौरा के तो अब हम काहे कही 3 बजे भोर में सुतल बने ओतने खाली बुझा रौरा का मोबाइल लीला हम देखत रहनी ही। हां खोल का ले रौरतिया में बिलिंग की जा तब का मुंह के खोल देले रहनी ही तुम्हारे देखत रहनी राती में हमरा बताइए ना तो कुछ बुझात ना हो तो बताई नी। ओ ये दादा अजीब बेटा हुआ पहले ही जैसा ये अभी एकदम बानी पहले तो तन टोप टाप के मजाको करत रहनी है लेकिन अब तो बुझाता खुलेआम एकदम मजाक करत नहीं। पहले हमार शादी भई रहे तो मुकी महे झाकत रहन बेटवा कि भैया भौजी का करत रहन जा बुद्धि ना रहे लइका। हां बुद्धि ना रहे अब ला जाए वाली बात कहत तो का ला जाई बताओ मैं तू हमर बियाह काहे खातिर कइल। अरे यही चलते तो गुता के बियाह करई नहीं कि नहीं बियाह ना करम त ई औरी छिन रहे एकदम एथी हो जाई हन। हां अच्छा देखो तनी कैसन कइले हवा स ना छिन दाता ले छिला जो नहीं के छिला तो दाता लो छ ना ना धरी नो के हो हरी हो हां हमारा नो छ लाई तारा एक्सपीरियंस बा ऐसे कारण भैया के मोछे उठले रहनी त ऐसे कइले रहनी। हां त रहुओ बथिए से रहम ई जानता नहीं गरम पानी से कइले ह ठीक ना यही चलते ऐसन भइल हटुए ठीक बा बनाओ जाई सुनी ना कहीं सब कोई के बढ़िया से जल्दी जल्दी तो करवा धरवा देवेले मान ली करनेवा पकेरे छोड़ देली त निक ना नु रही सहारा जी धो के ले जाए थी करवा। हां हम धो देतनी हम सब जुटावा तनी ठीक है बेटा ठीक बा दोस्त मित्र ना पहले कह दही संझली के एथी करे खातिर ए मसाला उसाला पिसवाए खातिर मछली के ठीक है बा गैस छोड़ बनो के चूल्हा पर माने गैस चूल्हा पर ठीक गैस पर थोड़े ना बनी पहले पहलावट करने बनावत या आ चूल्हा पर गैस पर अथी मार गैस पर थोड़े ना बनवाए चूल्हा पर बनवाए कि देखो तनी खाना कैसन बनावत है कैसन नहीं ई अगोला को कितना एथी होता टुए। ये भगवान जी हमरा तो बुझाते नहीं कि हरियर हरियर पत्ता हउए कौची ये पीसे के बाकी का कोई आई तो हमरा के बताई तब न कन्या का पीसे के बटे हमने के गांव तो ढेर कुले मसाला इतना पीसा जत रहे होत रहे तो ये तो पीसा तो देखलता ना कि ये बुझाता टे इतने में इतना हो जाई। ये दादा अरे हटाओ हो चटनी ने के पीसे के हां हई मुर्गा के मसाला पीसे के बा मुर्गा के चटनी आयो हमर बछिया आइला
तारो नहीं क्या बुझा तू हरियर लहसुन के पत्ता हुए ना बस हटावा ई कुल के ये जो तू लेके एलू का वो जरा हुए तो हम लेके आ गए नहीं हाँ दारे दा मरचा दा पानी नहीं खुले ले पानी ले लए के कचर कचर मोल के धोला ओकरी बाद हई पीसा ओकरी बाद हमें जीरा मरीच बा में चोद पात धइले बनी हई आई धो के पहले के पीसा के टाइम लगेला दिन तो हम पीस देता नहीं रहुआ तू का आई देखी बताई हमरा के का निकाले के बटे सुन हम वही मई एके धोला हाँ। ओकरे बाद हई धनिया चोद पात पहले पीसा एकर में मेहनत ढेर लगावे के पड़ेला आ तब जीरा मरीच पीसा सूखल मरीच आ लहसुन पीसा समझलू ठीक बा हाँ गरम मसाला सुनी ना पीस के कुछ में तोप के रख दे चाहे यही में कनिया की कहला कि कौन चीज आइल बा मछरी आइल कि का आइल मुर्गा आइल बा मुर्गा मम्मी हम तो जानते रहनी है दादा की बताही के करे के पड़ी अच्छा कोनो बात नहीं के केहू पेट में से थोड़े ना सीख के आवेला मम्मी जी करते किसी बात नहीं सुनू आ मम्मी जी मम्मी जी कहल जाला मम्मी जी कहतर मम्मी जी खिसियत नहीं खून चलो ठीक बा कोनो बात नहीं के अरे तरे नहीं खून करत मम्मी ने कहतरू ला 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 पीसा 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 हमें तो करता नहीं फोड़ के देता नहीं धोवा आवली और पानी जा बता देता नहीं देख लो यही से आदमी नैहर में करेला धरेला कि केहू केसु न करे के पड़ेला जा तो हम आहू तो कुछ ना जानत रही तारा जे सास रहली उहे बतौली हमर बूढ़ी रवा के आ तो हमारो मम्मी शुरू से हमरा के लेके एथु में न रह रहली है बाहरे भीतर न यही से रवा के मम्मी जी ना करे उतरे ना नहीं तो हम तो अपन दिमाग से बना ले ये खाली बताऊली लेकिन कोनो बात ना हम बताओ तनी ना रहती तो बात अलग रहल हवे जा धोव उठ आदमी कहता कि पातर छीतर रही सो देही में फुर्ती बाजी रही भारी तही के पानी का लिया के इनकर पानी लिया के दही तू करई खूब चुटकारे मसाला एकदम बढ़िया का कर तारू लहसुन तनी सही रहेला लहसुन प्याज अदरक तो आवा हो हाँ मम्मी जी देखा मसाला पीस के बढ़िया से एकदम रसे रसे ओकरा के भूंज आ भूंज के हमरा के तनी पहले 2-4 गो पीस द आई अरे हम लोग की पतो है कि हाथ खाली खाली हमारा के रहुआ को हम के कनिया हमारा के हवाई जाई पीस खाए के बाद हमरा ओकर गोड़ खाए के बा पथरी खाए के बा आ जेतना चामा वाला है कुल दे दिया हमरा के अच्छा चलो ठीक बा दे जा तो करिया मसुए ना खिचला दातावा में अब जोर नहीं खेना तो दांत बनवा ली मम्मी जी बनवा ली दांत का करे राम घीना बरला हैसा निकाल को कहतर धोवे का पड़ला हमर आजी के एगो बहिन बाड़ी गोपालपुर वाली आजी अरे हम देखले रही बड़ी अजीब लागत रहे घिना बरत रहे क्या करे के बजाय था कोनो बात नहीं के बढ़िया पीस लिया बनी जवन खानी से नहीं आइल बाटे पहले ओकरा के खूब महीन पीसा जानलू हां आ मरचा पीसा तब जीरा मरचा गरम मसाला पीस के तोप दिए सड़ देने ठीक मम्मी जी आ तनी मम्मी जी अदरक अदरक ना लेबू आ अदरक देखी चमकीलवा वो होई ना दही पीस देता नी हमरा का मसाला बताइम काहे कि हमरा का मसाला नु ना बुझाइए हमरा से अब कुल दे दे बनी पीसा ही के बाटे बाप रे बाप इतना धनिया हां पीसा आदमियो देख अभी बाटे परिवार बा देखा गिर गेल ओकरा उठैया गाटा दबा के पीसा गाटा दबा के मसाला पीसा तो मशीन बटले बा लेकिन सोचत नहीं कि हेपा का पिसाई तब खाइल जी तनी टेस्टी ला ओमा का त केहू न बनावत धरा धरा ता धरा में आदि लियाई कहां जाता नहीं रहुआ हमरा को बताइम कोई ए दादा रे अरे है पहले चोद पतावा पीसा ना ओकर रगड़ ना है में जोर होके का चाहिए वो जल्दी पिसाला और दबाओ के दबा के पीसा दबा के किसी हां ये पेट में से सीख के ना आवेला घबराए के नहीं के खाली देही में डर कइले रह और ई काम तो देखे के बा हमारा बाप रे बाप एनु कहला हो देखो सास ससुर गोतनी कितना सब कोई निक बाटे घर परिवार ऐसे ही भगवान जी प्यार दुलार रुआ बनैले रहम जातन जल्दी जल्दी एकरा के निमन से पीस के काहो जी बनावे नहीं खियावत कसौ धीरे धीरे ओसै सीखबे नु करम हम जते सीखम आ सीख के तब बनाइम तब मम्मी जी के 4 गो पीस निकाल के देम खाए खातिर चलो हो कनिया लगा ता मसाला पीसो तारी ओ कनिया
हाँ दीदी जी। पीसा पीसा कुछू कह घर में नीक लागेला ऐसने कुल घर में मन कबो ना उजाला कि नैहर जाई या फुआ गावे जाई नानी गावे जाई जना घर में गोतनी में तना बनाव होखे कितना निक लागता आ कोनो चीज घर में आवेला त चाव से नहीं बनावेला चाव से खाला कि मोय गोतनी मिलर के बनावतन जा खातन जा नातिया के हम त डराते रही पहिले कि जाइम नु ससुरा में त बड़ी झगड़ा होइए दादा हाला गुला होई 3 गो 4 गो में जाता नहीं त लेकिन अतना नीक मिल गई सासो चाहे गोतिनियो आज तक से कबो हमरा कोई अरे को के नाम लेके अरे सुनत ऐसा वैसे रे कितना नीमन संस्कार मम्मी जी देले बानी अपन बेटाओ लोग के अच्छा अरे भौजी तू तो काजी बबुआ जी का है आंखें में बेबाई फटल बा का रौरा नहीं तो ऐसन बात नहीं के गिरत नहीं के न आ गिरत नहीं के न तार लोर बक भाई माने कहला मेरा न कहले चल एगो कहानी बताई मैं कटू मैं मरू तुम्हें क्यों आंस गिरता है मैं कटू मैं मरू तुम क्यों रोते हो मैं काटू मैं मरू तो तुम क्यों रोते हो हाँ तो हम कहे दुख होई नु तुम मर जेबू तो बोला हम कैसे कौन चीज है बुझावल हाँ देखो बुझावल ना आवेला हमरा जौन काम करवावे के करवा लो जैसे करवावे के बताई हमरा ना आवेला नु हम झूठ नहीं कहत आँख से देखा तानी तबो ना के समझ में आवत मैं काटू मैं रोऊं ठीक हो तो मैं कटू मैं मरू हां प्याज है कह देनी त प्याज कह देनी त कन्या अथी करता ई मसाला पीसता जी काजी ओ हीरे चिकन चिकन लागे लगा तेल पानी लागे लागल तो बारा बदमाश होनी जी बेटा हम को तनी का हाथ में लागल बता कुछु अब हमनी के देखत हऊ हमर तो खूब रतिया में तो आग फेंके लागल ए बाबू जी आग जैसे होला छोड़ी हम ना कुछ बोलम कहनी हां चाम वाला लिए नहीं कि बिना चाम वाला मुर्गा बा मुर्गा ना बसन तू मर देखनी मुर्गी ले भाई ऊ है चमवा छिलवा के तू खाली एथिए के फेरा में रहलू चाम छिलवा के ना एकदम बफवा के पानी में छिलवा के अच्छा ठीक कनी हां ठीक कनी वो ठीक लागेला का खइबू एबार अपना पसंद से खइयो कनिया बनावत ये तार गोतनी बनाई तो कम से कम पसंद से खा बाप हो बाप हैं ओ कहे ना पसंद से खाई म क्या अपना पसंद से खाई तो बता दो हमरा हम को देम तो मझली भौजी के दे दियो कौन पीस हम लात खाइम लात हां लात खाइम एगो लात खाई म एगो पथरी खाइम पथली कहलू तो हां एगो कहत रही हबू बड़कियो भौजी तो पथली भाग मनावनु दू गो निकल गुलो एके मुर्गा में हो बनावतनी हमरा के एक मुर्गा में दू गो पथरी निकलता तू काहे निकलला जानला ऊ काहे निकल ओमे करे जे ओकर ना रहे पथली दू गो दे दिल भगवान ओकर बा ओइनी तो लागे लागल त ना लागत रह लागल नु अभी मत ना लागत रहल वाले जोक टोन क देनी का जी में ना ना यही से करे जान तो फाड़ के धो के पहले पानी में डाल दे तू ना ते बुझन तो वैसे फाड़ के तनी सा कनो में लगाव जाला है तो ना लागेला दीर और कना में लगा दी तो हम चीरम तब हमरा लगे हमरा तब तन तन लागत साइड में ना जी अभी लागल त वो गोरी हतना कटनी ना लागल हत लेकिन सुनो अपन बहिन के विदे क देला सुबह ही अभी राखल चाहत रहे हम कहते बितैले बिया भागले काहे मौगी नहीं के पसंद गा मौगी तो माने मौगी आज नु आइलिया वे नु रही नया मौगी बे तबो जाइले बानी सुनी त कानावा लागी कबारे इयो जान तो पहले ही ले शक करत रहे लेके आई प्याज तन से त और ले आई ले ठीक है ई कितना आधा किलो और आधा किलो ना ये आधा किलो नहीं के कम आधा किलो में तो ये जे चिराता रुको लेके आवत जाई लेके आई जाई बेटा वो खूब मजाक करला नहीं हो ऐसन देवर के चाहिए कि घर में हंसत रहो बोलत रहो ना कि मुंह फुलौले रहो अपना भौजाई से बोलबे मत कर देखे गोतिया नया में दांत चिपोरो वो कौन देवर है दादा लियावा तनी हां बेटा पटा चली बनवा देन त मौसा जी लगाम हाला करे फूफा जी दुआर पर पिए खातिर दारू कि भुजाई ना कब खाइम ले बाप रे बाप जी अपना गाँव में हम रहत रही तो गैस पे खाना बनावत रही चूल्हा पे बनावे के पड़ता कि सुन जितना के अगी है कन्या जा बुतियो कन्या हां दीदी पाने बड़ू हो कावत जी बोली जाऊं के बोल के छुपा गई नहीं काम करे हम तो नहीं की जाके जल्दी अगे सुनगा धरला मुर्गवा धोवा गई देखा तो फरेश एकदम धो देनी ढाक देखा मुर्गा एकदम फ्रेश धो देनी हो बड़ी एकदम
कीने आइल बे हम लोग के हट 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 आगे नहीं का सुन गते ना आही दादा आई कनेवा ना टिकवैली हो हाय चूल्हा कैसन भइल हटे जल्दी तारा जब चला ई, बुझा चला ई। के आवत ना घर अथी कइले बनी ओही पर बैठा धरे हां ई ना के ओकरा मझली करवावे ला का करते मझली हो का जानी हम ना देखने वहां के अब का जानी हमारे लगा अब मान ला सब कोई के कहा गइल बा गोतिया में आ सर से एकरा ना बनी तब कैसे होई हैं एहन लोग के अपना मन से बुझाइबे ना करेला सब कने जाय दे दीदी हमरा नहीं के करे आओ तबे रवा सबके तनी के दुख तकलीफ सहे के पड़त ताटे अरे ना हो कने दुख तकलीफ काहेला सहे के बाटे न त हमरो करे आइत नु त हम झटपट सब काम कर दे अच्छा रहले रहले आ जाई तोहरो आ जाई काहे टेंशन लेवा तड़ू अथी कहानी है ना कहीं कि रोटियो बनावे के बाटे बना लेबू ना रोटी 2 दीदी किलो आटा के ना रोटी बना लेवे नहीं हम रोटी बना लेबे लू हाँ रोटी बना लेवे नहीं है कि हमारा घरे सब कोई रोटी खात रहे नु तो ऐसे रोटी बनात बनात नु आदत हो गई बाटे तो रोटी बना लेवे नहीं अच्छा चलो ठीक बाटे बना दिया ना होई त एथी गैस पे बना दी ह आ गैस पे बना दी ह रोटी या खाली आ अन्ना जी छान के बनी है छनौनी लागल बाटे मान ली कि अपना घर के लोग के सब कोई बना के खिया तो ओकर बात अलग बाटे ए गोते नहीं में कहाइल बाटे धरावत रही है ना धरत रहल हटे देखा देखो के धराव जब तक देखो अब एतु का तेल मिलता कि राशन तेल मिलता टे कि वो अपन धरा लेबे के बाद देखो कैसे धरावल जाता टे देखते न बन दीदी मम्मी रात जी दिन तो गैस पे बनते बैठे लेकिन भइल के हाँ अब कनेवा के पहला दिन हटे तब पहला दिन त चाय बनौली है ना त गैस पर टिका बादी हाँ ठीक है का है कि रोइन मिरोइन बनत त रेतु करे के बा गैस पर टिका बादी नहीं हमी दुगो अगरबत्ती देखावा देनी धरा है धरी लवे धरा धरी हो जीवा धरी वही पर धरम अब मझली कहाँ बिया जी ओकरा आता पता नहीं खे प्याज काटतानी जी मैं सुनतानी अरे बाप रे कान एकदम खाड़ कइले रहेले एकदम में अच्छा खरगोशवन जैसा जब कोई के आवाज सुने त खिरिक मनी भगिया जैसे ऊ करेले चले ना चाहिए कि बाबा तो सुनता रहा बहटी आवत रहा हो गल लियो जो तरिया के करे तरिया हां जा ए लेके आवा कराही लेके आवा करिए रुकी लेके आओ तने ए छोटको हाँ मम्मी जी वो मोटाए तरिया के राखी लगा दिया कि मजबूत तक खरीदने छूट जाए हाँ। सरकार कार्यक्रम चालू बा अच्छा ठीक बेटा जा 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 अब जब ना करे तो भाई हमरा करही ला ना बा बताही ला ना बा ई नानू कहबो नैहर में जाके एक गोती निया हमरा छोड़ देले रहे काजी मम्मी जी छोड़ा बुझा तब देखो हमनी के मिलजुल के पूरा ऊपर झापर के ऊ अपन देखो 10 बरिस हमरा अइला हो गइल 5 बरिस इनका अइला हो गइल ठीक ना देखा दोनों गोतनी में बनाओ कतना बा हमनी के ना धरा ना पइली तो तू हूं त आरे तो हमरे आगे धरावेला पड़ रहे हमारे त मम्मी जी हमरा के धरा के देले रहनी ऐसे ना पूछो नहीं कि का कोनी हो हमर बूढ़ी से तू पहली बहुत तो मान ला कि शुरू से हमर माई दिलिए ए कन्या जब हम ढुकल रही ना त ई ढुकल रही अरे घर में आई रही ना बियाहे तो सुना ये कर ये जा त हमरा ना ठीक बोले से कि पानी ना उच के आवत त मम्मी जी डोर धर के बाल्टी धर के हमरा के सिखावत रहनी कैसे खींचल जाला हां हां अब हम डर लागत कोई ना हां लेकिन का करबो ए जाएगा मेरा ए कन्या हाँ ले ले आवा आ भतवा ले ले एथी भात बना के तसलिया अबे आगे जोराता हो हम का करी जी के नहीं करे आवा ताकि जोरे नहीं करे आवा तो ऐसे जोरवावा तनी खवावा देख ले ई मत के मेरी मौगी के केनो कुछ ना बतौली सर ठीक बा मम्मी जी के खाली हो दे ध्यान बाटे खाली हो दे हां सोचता तनी बना के तनी हमरा के दे तू से खा ले रुकी मुर्गा नु खाई जल्दी तनी बनवा केनु आगु लाओ साथी सबते बैठले बेदलानी भाई लो ये खाली दिया जाई ना सुनो सर ये खाली दिया जाई तो इनत कह के तनी और पीस लिया कहबे ना करियो समोसन क देतै खाली हमरा के 5-6 गो पीस नु भूंज के खाली एथी दतन अच्छा ना कहबे ना करियो अजी कौन धंधा ने मादरे पंची बिहान जा जानते बहुत जानते हनु तारवा के एगो ई रिवाज निकलले बा सब बिया हो गेला के बाद पार्टी द भैया ले अरे मोटा होने तरिया हो कन्या अरे जा सतन तरिया के अपने तू क दस कनी में छोड़ जाला उरा काहे बाहर करता छूट न जाई अरे ना छुट्टी हो दादा ऊ का दुगो इला निकलल बारे माटी है कि छूट जाई
हाँ आई छिड़क दे रखिया आय हो आई छूट जाई हो कन्या हां रखिए रखिए का न मान जे के बाटे नाम छुटका देम रखिए सारदा रखिए उहे जाऊ उ सारी घर में हम नहीं देख ले उन्हीं नु बटे अब बैठा दे बैठा दे हम छोड़ा दे ल हो जाए ऊपर से कर ल बैठा दीजिए हम छोड़ा दे साथी जी न तो दिक्कत न हो जाई हो मान लो नहीं छूटी देख लो ऐसा घर परिवार ना मिली सब मिल बैठ के काम करे वाला इहो सोच लियो हेनिया जी हेनिया रौरो त थूक से आटा साने लगनी का थूक ले आटा सानतानी हो अब आराम बा न कहत रहो जा कि आवती पतो ही मम्मी जीरो का बड़ी आराम मिली तो लोग आराम बा न ए मम्मी जी ई का कहतानी जी का है वो गई ना आराम आओ बना के सर से कराए यानी के गोड़ हाथ में तेल लगा दी हो अरे बुढ़ा गनी जका जी वैसे का गोड़ हाथ में तेल ना लगे हन त ना होई मैं तो की बढ़िया ले धर अब एथी करा उठावा आ चूल्हा ढाही मौगी हो दादा आवत नहीं हम बनावा जा ईटा पके ना हो तुरंत ही मार दी ना मार दी गोली ना ढह जाई ए कन्या दीदी दिन खूब बोली ना ये कहाँ के है दीदी जी यहाँ के होने के नहीं झारखंड में लेके यही से यहाँ कभी कभी वैसे बोले लगे रोहतास कहनी हो बच्ची रोहतास कीड़ा देख ले बड़ू नाम सुन ले ये दीदी जी कुछ भी कहीं रानू बोली हमारा बहुत अच्छा लागला गजब रह के बोले नहीं खा जाओ मुर्गा कुकू का से कर दे हई हिया बाटे एजी बा हां ढक देले बनी हो जाई इतना भरल बा भर कर मम्मी जी निकाल कर लइले बनी अरे माई रे माई हो कनिया टीका का ना पहनलू हो आ टीका बा